नमस्ते, नमस्कार, में तुं'दा अपना भ्राऽ के आर जवाल, अपने यूट्यूब चैनल सुविधा डोगरी च मनै कच्छा ते हिरखै कन्नै सारें दा सुआगत करना ते तुं'दे सारें अग्गें अर्ज करना कि आओ, अपनी मां बोली जबान डोगरी गी खु'ल्लियै अपनी रोजाना दी बोलचाल च लेई औचै ते मिट्ठे मिट्ठे बोलें दा मजा अपनी गल्लां बातां राहें दूएं तक पजाने दा प्रयास करचै। मित्तरो, सुनने च औंदा ऐ कि डोगरी जेह्ड़ी ऐ, ओह् बड़ी गै मिट्ठी जबान ऐ, पर अस मिट्ठी जबान दा जेह्ड़ा मजा ऐ, ओह् नेईं लेई सकै करने आं। एह्दे च एह् सेही होंदा ऐ कि साढ़े उप्पर दूइयें जबानें दा जेह्ड़ा ओह् रंग चढ़दा जा करदा ऐ। मित्तरो, अज्ज दी इस वीडियो च में तुं'दे कन्नै डोगरी जबान दे किश बोल सांझे करने दी सोच बनाई दी ऐ ते मनै च अपनी जबान डोगरी गी हिरखी रूपै कन्नै सजाने दा मन बनाए दा ऐ। मिगी इ'यां सेही होंदा ऐ जि'यां अज्ज दा माह्नू अपने मनै च एह् गल्ल सोचदा ऐ जे अ'ऊं डुग्गर दा डोगरा ते ऐं, पर मेरी जबान उप्पर डोगरी दे बोल औना थोह्ड़ा मुश्कल जन होंदा ऐ। ते एह् गल्ल सच्ची ऐ कि साढ़ी जबान डोगरी उप्पर दूई जबानें दा रंग चढ़दा सेही होंदा, पर जदूं अस सारे जने अपनी मिट्ठी मिट्ठी जबान डोगरी गी अपने कम्मै काजै दी बोलचाल च लेई औगे, तां परतियै असेंगी ओह् समां औंदा सेही होना ऐ, जिसलै साढ़े बजुर्ग पूरी चाल्ली डोगरी बोलदे हे ते इक दुनिया च पंछान रखदे हे। स्कूल जाने आह्ले बच्चे च अज्ज बी दिक्खेआ जा दा कि ओह् बड़ी शैल डोगरी बोला दे न ते बोलदे दिक्खने च औंदे न, की के सरकार ने स्कूलें च डोगरी दियां कताबां जेह्ड़ियां न, ओह् ला दियां न ते पैह्लियै जमाता कोला लेइयै ते अगड़ी पढ़ाई जिन्नी बी ऐ, ओह्दे च तुस डोगरी च पढ़ी सकदे ओ। पढ़ने लेई अज्ज कोई कठिनाई नेईं ऐ। जित्थें बी तुस जाना चाह्गेओ ते जित्थें बी तुस गल्ल करदे ओ, तां तुसेंगी लगदा कि डोगरी च गै तुस गल्लबात करी सकदे ते समझी सकदे। मित्तरो, अपनी जबान डोगरी दी मजबूती आस्तै असें सारें गी एह् सोच बनाने पौनी ऐ ते किश इस चाल्ली दे ख्यालें च औने पौना ऐ। मिट्ठे मिट्ठे बोल बोलने पौने न। जि'यां में तुं'दे सामनै कुछ बोल लेइयै आए दा ऐ ते मिगी चंगा एह् लग्गग कि जदूं तुस इ'नें बोलें गी सुनगे ते इं'दे उप्पर अमल करगे ते अपनी रोजाना दी जिंदगी च इं'दा बोलचाल दे राहें इस्तेमाल करगे। जि'यां एह् कुछ बोल न, बडला ते संझला, निक्खर ते नुहार, न्हारी ते सब्हैरी, कंध ते गोले। जि'यां साढ़ी रोटी च इक बड़ा हारा एह् इक आखेआ जंदा हा, एह् शब्द बड़ा, बोल बड़ा मश्हूर हा, जि'यां खन्नी ते लप्परू, सूहा ते धूआ, खल्लड़ू, खिंद, पट्टू ते डिरगा, डुआठन ते मैलखोरा, सज्जी, बछैन, ठोल, बदोरू, चरजोना, ऐसे बोल बोलियै अपनी जबान गी अस जिंदा रक्खी सकने। ते मित्तरो, साढ़े बजुर्ग एहो दे डोगरी दे बोल बोलियै ना बड़े शैल लगदे हे ते अपनी जबान गी ओह् जिंदा रखदे हे ते अग्गें बधांदे जा दे हे। अस डोगरी गी बोलियै गै डोगरे लब्भने आं, एह् गल्ल जरूरी नेईं ऐ, की के साढ़ा जन्म जेह्ड़ा ऐ, ओह् डुग्गर दी धरती उप्पर होए दा ते ओह्दे कन्नै गै साढ़ी पैह्चान बनी गेदी ऐ कि अस डोगरे आं। ते अपनी डोगरी जबान गी, इसी चलाना ते बधाना साढ़ा कम्म ऐ। पर कुछ लोक डोगरी बोलदे होई एह् समझदे न कि असें शर्म औंदी ऐ। शर्म दी कोई गल्ल नेईं ऐ। अपनी मां बोली जबान जेह्ड़ी ऐ, ओह् इक गर्व दी गल्ल ऐ। उसी बोलना ते प्यार देना ते उसी अग्गें तक बधाना, लेई जाना, अगलियें पीढ़ियें गी उस चाल्ली दा सनेहा देना कि साढ़ी जबान जेह्ड़ी ऐ, ओह् डोगरी ऐ। हां, एह् गल्ल सच्ची ऐ कि बोलने चालने च थोह्ड़ा फर्क लभदा ऐ, पर नेईं, बड़ी बड्डी गल्ल दिक्खने च एह् होआ दी ऐ कि अज्ज हर आदमी कोल घट्ट कोला घट्ट त्रै जबानां जेह्ड़ियां न, होना बड़ियां जरूरी न। जि'यां मां बोली जबान, चाहे ओह् कोई बी होऐ, ते जि'यां अस डुग्गर दे बासी डोगरे आं, ते साढ़ी मां बोली जेह्ड़ी बोली ऐ, ओह् डोगरी ऐ। दूई जबान असेंगी अपने राश्ट्र दी भाशा जेह्ड़ी ऐ, उसी चेता रक्खना होग। जि'यां हिंदी ऐ ते उसी बोलना होग, ते त्री अंतरराश्ट्री भाशा इंग्लिश। सारियें जबानें गी ते अस नेईं सिक्खी सकदे, पर घट्ट कोला घट्ट त्रै जबानां असेंगी जरूर औनियां चाहिदियां। ते मुख्य तौर उप्पर दिक्खेआ जा तां साढ़ी स्हेई जेह्ड़ी कमांड ऐ अपनी मां बोली भाशा च होनी चाहिदी। मित्तरो, मिगी उम्मीद रौह्ग अस सारे जने प्रयास करगे ते साढ़े डुग्गर च एह् जेह्ड़ी डोगरी जबान ऐ, एह् दिन दुगनी ते रात चुगनी तरक्की करग। में आशा करना कि एह् तुसेंगी एह् वीडियो चंगी लग्गी होनी, ते जरूर इसी वीडियो गी शेयर ते सब्सक्राइब करना ते डोगरी बोलने दा प्रयास करना। जै हिंद, जै भारत।